उड़ गए तोते। जाणै है इसनै? देख ले कदी जाणदी हो। मैं बताऊंगी। यो लक्ष्मण और यो राम बण के ना दिखावै, ये मन्नै ही रावण बणना पड़ेगा। पर या बड़ली बहू कती टटीरी आली पां ठा री है। या चाहवै के सै, ले एक बार बैठ के बूझ ल्यूं। जब मैं 40-50 हजार रुपये तन्नै दूं तो मेरा छोटा सा काम है, तू कर देगा? के बात भाभी, कुछ गलत गुलत काम करवावेगी के? महारानी के सिंगारे पूरे ना होते। या ना बहू आई है कि मेम साहब आई है, कुर्सी पर नू बैठ जाएगी जम कै नै। बैठेगी, काम करना दिखण लाग रही घर में नौकरानी। जीजी, के करण लाग रहे हो? ले बर्तन तो मैं मांज दूंगी। ये इतने पड़े ना थे, इस तै पहले कोनी दिखे तन्नै, हैं? तड़के बैठ जा तू शीशे कै आगे, लाली पाउडर लाण ती, काम धंधा कोनी दिखदा तन्नै घर का? तो काम भी करूंगी ना, इब आगी मैं। करूंगी नै, कद आओगा वो करूंगी, हैं? महीना हो लिया होगा ब्याह नै, उतर ली होगी मेहंदी मुंदी। तो अब बताणा पड़ेगा, थारे घरां भी तेरी माँ बताया करती के काम कितना है? गुस्सा क्यों कर रहे हो? मैं ही मांज दूंगी इन्हें तो। गुस्सा वाली बात तो सै, तड़के 5 बजे की उठ रही हूँ मैं, तेरे खुद का तन्नू सै कोनी। अक बेबे ले, घेर में तू जावै है, धार डोकी तू करवावै है, मैं गेला चाल पड़ू हूँ, मैं सानी सपानी का कर दूंगी या गोबर गेर दूंगी, तू धार काढ़ लिए। तू तो कती आड़ै कने बिटोणिया की ढाल बैठी है। ठीक है, मैं आपकी गेला ही 5 बजे उठ लिया करूंगी और घेर में भी चाल पड़या करूंगी। गुस्सा ना करो इब। गुस्सा ना करो, सूधी छिपकली तो बहुत बण कै ना दिखावै तू। अर एक बात बता, इब थारे घरां गई थी तू, हैं? तू अपणा तो ल्याई 5000 रुपया का सूट, अर मेरा ठा के ल्याई तू 800 रुपया का सूट। ना, किसी बात। पड़ोस में नीलम दुकान कर रही है ना, उन्हें दिखा के आई थी, ना बोली 800 रुपया का तिगनी है या, अर मेरे ती के बोली तू 1800 रुपया का ल्याई हूँ। जीजी, जितने का आया है उतने का तो बताया ही है मन्नै, झूठ थोड़ी ना बोलूं हूँ मैं। जितने का आ रहा है उतने का तो तन्नै बताया ही कोनी। जै तेरी माँ का ना ही ब्योंत था तो जरूरी था सूट देणा, टाल मार देती। इब इसमें ब्योंत आली कौन सी बात होगी? इब उनका जिसा ब्योंत है वो तो है ही, आपके कहे तै अर मेरे कहे तै बदले तो कोनी। अच्छा, जिसा ब्योंत, यो जिसा ब्योंत म्हारे नाम का हो गया के? तू भी तो लेके आई है, हैं? जिसा तेरे ती दिया उसा मेरा भी तो दे सकै थी तेरी माँ। तो तमने वो पसंद है तो तम वो ले ल्यो, नाराज क्यों हो? घणी शाणी ना बणै। इब तू नू सोचै है के जब वो सूट मन्नै ले लिया फिर तू गांदी फिरिए, सासू आगे न्यारी बताओगी, अक मेरा दिया होड़ सूट अर उसने सिमवा लिया रीना ने। इतनी पागल कोनी मैं, समझ में आगी? तेरे तै सुथरा तो इब भी पहर रही हूँ। मैं किसे तै किमे ना कहूँ, और बिना बात का छो ठा रहे हो तम तो। बर्तन तो मैं ही मांज दूंगी। तो मांज ले, मैं कहूँगी जब मांजेगी के? भगवान ने दे रखी है दो आंख। और सुन मेरी बात, एक एक काम कह के ना करवाऊं मैं, कदे तेरा नू बहम हो, मैं तन्नै काम बताऊंगी जब तू काम करेगी। यो ढूंढ पड़्या और इस समय काम सै, जो तन्नै पड़्या दिखे, उसनै अपनी मर्जी तै, अपने हिसाब तै कर लिए। समझ में आगी? लाग जा मेरी, खड़ी खड़ी के न्याड़ा लाण लाग रही है। अर तो इसी डाला लावै जो दूध पींती बालक सै काल की। किसी जिठानी है या, छोटी छोटी बातां ने लेकर ने बता। के सूट की बात, वो सूट तम ले ल्यो, जे इतना ही पसंद आ रहा है तो। के बोलण लाग रही है? किमे ना कहती, कासण मांजू हूँ। हाँ भाई, अरे बेटा, जो तू लेके जा रहा सै, एक एक पैसा लिख रख्या सै। हाँ, तेरा जो बणे, अपणा आके हिसाब कर ले अर ले जा। हाँ तो बेटा, हम के नाटे सां? ये बात तो तू जब करे जब हम नाटां तने, हैं? आजा, कोड्डे बा आजा अर ले जा। इन हिसाब किताब में मैं लग गया रहेगा कि खेत कानी भी जाके आया सै। अरे मजदूर का ही फोन था। के कह है? न्यू कहता, बाबूजी घरां भेजणे सै, किमे पैसे दे दो। मैं कहा, हम के नाटां सां, इब सारी हाण तो मांगता रहे, बाबूजी 100 दे दो, 200 दे दो। या बात तो सही, दिहाड़ी मजदूरी करणिया ने तो रोज पैसे चाहिए सै। इनका इकट्ठा भी ना हो, एक बार हिसाब कर दिया करे। अरे कितना इकट्ठा कर ले, पैसे हाथ में आते हैं तो ये गाम में भेज दे हैं बेचारे, पाछे ने भी तो परिवार सै। यही तो कमाण खाणे आ रही सै। अच्छा, एक बात सुण मेरी। मन्ने किमे इसा फर्क लाग्गे सै इन बहुआं में, या बड़ली बहू छोटली बहू गेली खसी सी लगाण लागी। तन्ने क्यूकर लग गया इसा? मन्ने न्यू लग गया, इब या नई नई सही बात हो। हर छोटी मोटी बातां पर तकरार सी करी जा सै। सवेरे 4 बजे उठ्या कर, यो काम तू करया कर, मैं बड्डी सूं, मैं ये कोनी करूं, तो ठीक सा ना लागदा। काम का की टेंशन ना लिया करें। बताऊं, जब या बहू आई, तू भी तो सासू बनी थी, बेटी नै न्यू कर लिए, उन्नै न्यू कर लिए, इब वा बड्डी बन के दिखावै सै। इतना घणा सा मामला ना है, मत खामखां की टेंशन लिया यार तू। बात तो टेंशन आली ए सै, इब तो ये छोटी छोटी बातां पर चिड़बिड़ करै सै, अर पाछै ये बड़ी बड़ी बात हो जाएंगी। मैं तो न्यू कहूँ सूं, एक बार थोड़ा सा बाळकां में बैठ के ना सारी बात सुन भी लिया कर। हाँ, बस ये मन्नै यो ए काम रह गया, अक उड़ै बहुआं के बीच में बैठ के मैं बात सुनूं। तेरा के काम सै, तू के काम आवैगी? मैं तो ले समझाऊंगी, मैं तो जड़ै तै होगा कंट्रोल करूंगी, घर की बात किते बाहर ना जा। छोरे का काम तो जुड़ेगा, ले के तो नौकरी मिल जाएगी, ना नौकरी मिली तो कोई धंधा जुड़वावांगे। आ जा बेटा। बेटा, बैठ। बैठ जा। के बात चल रही है? ये बात चल रही है, कुछ ना बेटा, न्यू ही बतला रहे थे वो मजदूर के बारे में, उनके पैसा का फोन आया था। पता नहीं क्यों माँ, गला सा खराब हो रहा है आज, पता नहीं क्यों, क्या बेटा, ठंडे ठंडे पी लियो सो तो आजकाल के बाळक मानो तो है कोनी, यो बदलदा मौसम सै। माड़ा ताते सीळा के परहेज कर लिया करो। तड़के मैं नुआया पाणी करूँ सारे खातर पीण नै, वो तो तमनै अच्छा ना लागे। यो तो, और वो नहीं होती वो काली पेप्सी, हाँ। उन्हें बहुत घणी पीवे है और मानता नहीं। ए बेटा, ये अंग्रेजी अड़ंगे खाणे पीणे तो दो छोड़, अर देसी खाणा खाओ, हैं? और बेटा, देखे घर नै पाणी पीवे, नुआया करके तड़के तड़के, बाळक का गळा की, माड़ा नमक की चोटी गेर के वो पाणी पी ले, सारा दिन ना तो गळा बैठे और साफ सुथरा बोले। तम तो बेरा ना के बन रहे सो अपणा आप में। कोई नहीं, ध्यान रखूंगा सारी बातां का। अच्छा, वो प्रमोद कित जा रहा है? अरे बेटा, वो बोल के गया था प्रमोद के बाबू, मैं फार्म वार्म भर के आऊँ सूं, किते नौकरी के फार्म भरण गया होगा। बात तो करणी ए पड़ेगी, एक बार आ तो लेण दे, उसके बाद में। ये तो रुक तो जाना। निशा। हाँ। के सारी हाण इस फोन में लगी रहो है? किमे ना, छोटी के मैसेज आवे थे। के? वो ब्याह है ना उसका, तो वा नू पूछे थी, अक बेबे कद आओगी तू? मैं कहा, इब आण की तो तेरे जीजा ते पूछणी पड़ेगी। चल पड़ांगे एक दिन पहले। एक दिन पहला? और मौसी की छोरी का ए तो ब्याह है। हाँ तो? हाँ फिर? फिर अगली तो नू कहवै, जिस दिन मैं बान बैठूं उस दिन आइए। बान तो 7 दिन के होया करै। तो? फिर? फिर है तो जीजी आड़ै घर नै काम करण खातर, मैं चली जाऊंगी तो क्या हो गया? और ऊं भी महीना ही होया है ब्याह नै बे। मेरी बात सुन, एक दिन पहले जावेंगे और अपना उनका सारा काम निपटवा के और दिन के दिन ओ के क्या करा सुना। अच्छा, इन बातां नै छोड़ो तम, मन्नै थारे ते एक बात करनी थी। एक महीना हो लिया मन्नै इस घर में आए नै, और थारी भाभी का सुभाव मन्नै थोड़ा सा अजीब सा लागे है। अजीब के था इसमें? मतलब, मन्नै देख के ना 24 घंटे ना चिड़चिड़ी सी होई रहेगी। पागल आली बात तो नहीं करया करदे, ठीक सै? बड़ी भाभी ना माँ समान होया करै, अर जै कुछ कह भी देवै तो बुरा नहीं मान्या करदे, वो मेरे गेल्या भी नू ही राखै। मैं बुरा ना मानती, पर थारे आगे तो दिल खोल के बात कर सकूं हूँ। मन्नै जिसा फील होया वो मन्नै थारे आगे बताई है, बस मन्नै उनका स्वभाव थोड़ा सा कोनी समझ में आया। उसका बोलण का तरीका थोड़ा सा इसा है, ठीक सै? तू बुरा ना मान्या कर उसकी बातां का। मैं बुरा ना मानती, बस मन्नै जिसा लाग गया उसा बता दिया। अच्छा, खैर इन बातां नै छोड़ो, मन्नै रुपया की कही थी थारे तै, रुपये तो दे दो, शॉपिंग कर के आणी है, अर नहीं गेला चालो। रुपया की तो कही थी, चल तू टेंशन ना लेवा, वो भी तन्नै कल मिल जाएंगे। अर रही मेरी जाण की बात, मन्नै तो इतनी नॉलेज ना है, बड़ी भाभी नै ले जाइए गेला। मैं कोनी जाऊँ उसकी गेला। अरे पागल वाली बात ना करै, उसकी पूछ करके जाइए। मैं पूछ लूंगी उसनै, चालेगी तो ठीक है, नहीं चालेगी तो देख मैं घणी फोर्स कोन करूँ उसकी गेला जाण में, थम गेली चालो। देखते तो उसनै मेरे माथे में तोड़ी पड़ जा है। देख मेरी बात तो सारी तन्नै ऊपर ऊपर नै जावै ना, इब के कहूँ था थोड़ी देर पहले तेरे ते। मेरी बात सुन, उसते प्यार ते कहोगी ना और दो तीन बार फोर्स करेगी, वा तेरी गेल चाल पड़ेगी, उन्नै भी अच्छा लगेगा अक हाँ मन्नै लेगी गेल। ठीक सै? थम कहो हो ना तो करूँ हूँ या यो काम, नहीं तो मैं पूछूं भी कोनी। हाँ, मैं जो कहूँ ना बस वो ही कर दिया कर, ठीक सै? ठीक सै। हाँ, चल कोई ना, इसनै फोन नै धर के और थोड़ा बहुता काम समार ले बाहर। काम तो समराया है सारा। ठीक सै। रोटी खाओगे के इबे? ना, इबे ना खाता। ठीक सै। बता, उस तै पूछण चालूंगी, वा मन्नै देखते के साथ फेर गुस्से हा मुंह बनाओगी। पर इब इसनै कही है, इसकी बात भी ना टाल सकती, पूछनी तो पड़ेगी। जाके पे पूछ लो, बात की तो बाद में बात सै। ओहो, सफाई चल रही फिर? करनी पड़े मन्ने तो, कोई और तो हाथ ला के राजी कोन्या। चल, बाद में कर लिए, रोटी ल्या दे, भूख लग रही, थकावट हो रही बहुत ज्यादा। थकावट तो होएगी, एकला काम में बड़्या रहे तू। घर और भी मर्द माणस होंगे, तेरा भाई भी होगा, उन्हें ले जाया कर गेल्यां काम खातर। अरे वो यार। के? वो और कोई काम करे, बाल नौकरी के चक्कर में लग रहे हैं। हाँ, और काम। मेरी तो सुन ले, के करे हो, 4 दिन में तो घरां बड़्या है। ठीक सै, एक महीना हो गया, के बे मनाली जा है, के बे शिमला जा है, के बे आज उन यारां गेल्यां पार्टी करे है, के बे गांव आळां गेल्यां पार्टी करे है, के बे शहर आळां गेल्यां पार्टी करे है। भाई, नवा नवा ब्याह है तो पार्टी तो करेगा ही। तेरा भी होया था ब्याह तो मन्ने तू किते जांदा देख्या ना, दूसरे दिन मेरे तै नू कह दी थी, पाणी लाणा खेत में, जा हूँ, पाणी का वार सै। तो खेत का काम मन्ने ही करना पड़े ना फिर, मैं ही करूंगा फिर। तो यो क्यां का काम करेगा? बालक थोड़ी रह रही, ब्याह दिया, थ्या दिया। कर लेगा, कर लेगा, कोई बात नहीं, चल। उल्टी बात ना करया कर सारी हाण, ठीक सै? रोटी ला। रोटी तो मैं घाल दूंगी, मैं नू कहूँ, तू नू देख, इब जिम्मेवारी उसके ऊपर गेरेगा ना, जब जिम्मेदारियां समझेगा वो, या बहू आ रही है ना, कल नै या खर्चा खातर रुपये भी मांगेगी, लाली पाउडर खातर भी मांगेगी, तू देवेगा के? बालक सै, जैसे जैसे जिम्मेवारी बढ़ेगी, अपने आप समझदार हो जाएगा। समझे कर बात ना। मैं तो समझ जांगी, पर समझना तमने भी चाहिए था। जै यो इबे बालक है ना, अर जिम्मेदार नहीं है, तो इन्ने बड्डा होण द्यो ए, अर जिम्मेदारी अपनी समझण द्यो ए, जद ब्याह करो ए का। के बात, किसी ने कुछ कही है के? क्यों गरम हो रही तड़के तड़के? ठीक गरम हो रही हूँ, घर में ही दूसरी बहू भी आ रही है, उसके होते होते भी सारा काम मन्ने करना पड़ रहा है। नू सोची थी प्रमोद का ब्याह हो जाएगा, मन्ने सुख हो जाएगा, पर ऐ है, अड़ै तो काम और बढ़ गया। अरे तू घर की मालकणी है, तने ही संभालना है सारा कुछ। हाँ, काम करवाण के मारे नै ये बात आवे तने, सारी समझूं मैं तने, क्यूकर मीठा मीठा बोल के माणस ने काटे तू। हाँ, चल, चल, ये मैं मालकणी हूँ, मालकणी तो वा भी सै। अरे वा छोटी है, मालकणी तू है, तू बड्डी है। काम करवाणा दिखे तने, पेट भरना है, रोटी चाहिए ना खाण ने। सारी चौधर तेरे हाथ में तो है। मैं कहूँ, एड्डी तै लेकर चोटी ताईं सारे नै जाणू हूँ मैं, कब की ढाल रंग बदला है तू, ठीक सै? अच्छा, इब तू के चाहवै बता? मैं नू चाहूँ उसके ऊपर जिम्मेदारी गेर, उन्ने अपनी गेल्यां काम खातर लेके जाया कर खेत में। चल, इब मैं ले जाऊंगा ना, राजी? आराम तै बोल्या कर, बाहर बापू भी बैठा है, सारी बात तो सुणै है। मेरी बात सुणन खातर तो सारा कुणबा कान लाई रहा है। ये छोटे बहू की और छोटे तेरे भाई की बात ना सुणता कोई, ये लक्षण ना देखता कोई। अरे बाबू बाहर खाट पर बैठा है, सुणता कोन्या तेरी, क्यों पता नहीं क्या शक दिमाग हो रहा तेरा। शक दिमाग के मेरा हो रहा। चाल ले, टिकड़ा खाणा इब? हाँ, खाणा है, भूख लग रही। हाँ तो चाल ले, आड़े लाग गया लेक्चर देण। भाई रे, वो पीसे दे दे किमे। कितने चाहिए बोल? 15,000 रुपये दे दे बस। क्या करेगा? वो निशा की मौसी के छोरे का ब्याह है, छोरी का, तो अच्छा। थोड़ा खर्चा चाहिए। अच्छा, बहू की मासी की छोरी का ब्याह है, 15,000 चाहिए हैं। जो बचेंगे ना, मैं हाँ, कोई बात नहीं, कोई नहीं, दे देंगे, ले ले जा। पीसे तो मन्ने भी चाहिए थे। हाँ, कोई बात नहीं। जो बचेंगे ना। कोई बात नहीं, कोई नहीं, कोई नहीं, जा, संभल कर, हैं? ठीक सै भाई। ठीक है, कोई नहीं, जा। क्यां तै दिए हैं? अरे उसकी ना साली का ब्याह है। तो सै तो, यो ठेका वो ठावैगा, तू थोड़ी ठावैगा। तेरी साली का ब्याह थोड़ी है। अरे बाल कमावै कड़ै है वो? कमाण देवै कोन्या तू, तू ए पूरे पाड़े जागा उसके। कमावै कड़ै है वो? ये मैं के समझाण लाग रही थी, काढ कर सट दे रुपये दे दिए। थोड़ा टाल भी सकै था कि इब्बे कोनी भाई, सांझ नै ले लिए। अरे ब्याह सिर पे है, कुछ ल्याणा भी होगा ना, शॉपिंग भी करनी होगी, कपड़ा लत्ता भी ल्याणा होगा। तो तन्ने अपनी लुगाई ना दिखती के, मेरे खर्चे ना दिखते के? अरे तेरे ते जो कहेगी वो दे दूंगा। रहण दे बस। हाँ। अरे यार, किस तरह मनाऊं इसका? अरे भाई, मैं बस चलण नै हो रहा हूँ घर तै, और तू सुनो के? चल, मैं थोड़ी देर में फोन करूँगा भाई तेरे धोरै। बस पहुँच जाऊँगा। हाँ, ठीक सै, ठीक सै। के हो गया इब? मैं नू कहूँ थी, हाँ। वो थारी भाभी नै ले जाण का मेरा जी ना करता, तम्मे चाल पड़ो ना मेरी गेल्यां। मैं जाऊँ हूँ किसे काम तै बाहर, अर तन्ने मेरी बात, मन्ने तो नू लगे सारी बात। भाभी लवा जा अर उसते प्यार ते कहिए, ठीक सै, अर वा तेरे गेल्यां चाल पड़ेगी। इतनी बुरी कोन्या वा जितनी समझै है। अच्छा ठीक सै, फिर ये रुपये तो थोड़े हैं। कमाल हो गया भाई, 15,000 रुपये थोड़े हैं। 15,000 रुपये इसी ढाला कहो, तम शॉपिंग करने जावा ब्याह की। 15,000 रुपये एक महीने की कमाई होवै है, अर पूरा दिन वहाँ गोड्डे तड़वा के जिब नौकरी पे तै सैलरी हाथ में आवा है। तो तमने नू बेरा है अक ब्याह की शॉपिंग करण जाऊं हूँ मैं, नू कोनी अक मरगत के लत्ते खरीद के ल्याणे सै। मेरी बात सुन, ये 15,000 में ते भी बचा के लेने हैं पीसे। थारा दिमाग चल रहा है? हाँ, के? दिमाग चल रहा है। जा इब सैट दे सी भाभी धोरै बग जा, उसने ले जाइए, कदे उसने किते और काम पड़ जाए, फिर आज कल तो लिकड़ना ही हमने उरे ते। बढ़िया। जा। 15,000 में ते भी बचाने हैं, एक का सूट आओगा ढंग तै मुश्किल का। बर्ड बर्ड कर दी जाओगी सारा दिन। ए माँ, मेरी गेला तो सारयां ने इसा काम कर राख्या है, नू किसे माणस ने जात तो नहीं गेर दिया रे। और सारे दिन छोटी बहू छोटा छोरा, छोटी बहू छोटा छोरा, या ही हुई रहे मेरी सासू का तो। माँ, फेर करूंगी। जीजी, वो पहले तो मन्ने बता एक बात, जब मैं फोन पे बात करन लाग रही थी, किसे के सिर पै आके नू खड़ा होना चाहिए के? हैं? फिर मैं तो बोली भी कोनी। तो बोली कोनी, तेरे सामने बात करूंगी मैं। बोली भी कोनी। मैं चली जाऊं फिर। काट दिया तो मैंने, चली जाऊं। फूक मुंह माथा, इब के करण आई है? मैं संस्कार दे के ना सिखाए कोनी राखी घर क्यां ने। और कोई किसे तै बात करता हो जो धोरै जाकर नहीं खड़े होया करते। तेरी माँ तै तू बतलाओ जब मैं आया करूँ के तो कमरे में तेरे धोरै? चौकस है। बोल ले बे, इतना टाइम कोनी मन्ने, घेर में भी जाना है। वो मैं नू कहूं थी, शॉपिंग करण चालां? शॉपिंग? ना, किसका ब्याह है? मेरी माँ ने धर्म बाहण बणाई थी और उसकी छोरी का ब्याह है, तो मैं नू सोचूं थी कि आप ही दोनों चाल पड़ांगे। तो मन्ने थोड़ी जाणा है ब्याह में, तन्ने जाणा है ब्याह में। ले जा अपने खसम ने शॉपिंग करण खातर। अर एक बात बताऊं, ये शॉपिंग शॉपिंग के चोचले ना, खुद की कमाई तै करे ना माणस, जब घणा सुथरा लाग्या करे। दूसरे के धन पे नू हांडे हो ना लुटांती। तो मैं के नौकरी लागूंगी अड़े? और बात मैं तेरी ना कर रही, बात तेरे खसम की कर रही हूँ मैं। अपने घर क्यां धोरै लेंती रपिये, तेरा आदमी धोरै रपिये लेवे, जब लागे सुथरी, म्हारी कमाई पै ते ब्याह में जाएंगे। रपिये तो उनने दिए हैं मेरे ते ल्या के ने। हाँ, उनने दिए हैं। क्यों, पेड़ पे ते ल्याया था तोड़ के तेरा वो उनने? देखिए ना, अब कोई बिजनेस कर रहा हो? तम सारी हाण लड़न के मूड में क्यों रह्या करो? उल्टे काम तू करे है। मैं अपने घर क्यां तै बात कर रही थी टिकाई तै, तू जानबूझ के आई फांचरे मारण ने। सॉरी। इतनी भोली बन के ना दिखाया कर, इतनी सह कोनी। ठीक सै, मैं जिसी हूँ कम तै कम श्यामी तो हूँ, तेरे भीतरले में मैल है। किमे कोनी, मैं भी इसी हूँ। इसी कोनी तू, मैं तो बोल के ना बता दूं, तू गुन्नी, तू भीतरे भीतर जले जावे, दूसरे आगे रोवे जाके ने तू। मन्ने किसे तै किमे ना कही, गुस्सा छोड़ दो ने। हाँ तो मन्ने कोनी जाणा शॉपिंग पे। आड़े खुद के तो खर्चे पूरे कोनी होंते, धर्म बाहण बणा राखी उसको, या ब्याह में जाएगी। तेरी सगी मौसी का छोरी का ब्याह सै जो लाग रही तू, अड़े रह के ना काम धंधा कर ले ने। काम तो करवे हूँ ना जीजी, तम बहाने चाहिए हैं। ये ब्याह पाछे तेरा एक महीने ती तो थारे टूर ए कोनी खत्म होण दिए। ये तेरे ब्याह शुरू हो गए। आज मौसी की छोरी का है, कल मामा की छोरी का है, फिर फूफी की छोरी का है। हैं? एक काम तो टलन के बहाने होया करे। ब्याह म्हारे घर में भी हो, म्हारे घर कुणबे में भी हो है। मैं कदे नहीं जांदी। क्यों? क्योंकि मन्ने बेरा है, मेरी आड़े जिम्मेवारी है, मैं ब्याह राखी हूँ, मन्ने यो घर बार संभालना है, यो काम संभालना है। फिर तम अपने घर कुणबे के ब्याह में भी कोनी जाओ? हाँ तो कोई कति सगा होगा जब जाया जाया करे, नू थोड़ी मुंह उठा कर भाज लूं किसे हो के। तो फिर सगे तो हैं वे भी। क्यां के सगे? आपे तै नू कहण लाग रही है, धर्म बाहण सै, उसकी छोरी का सै, सगी होगी, सगा वो होया करे जो एक पेट का जाया हो। मन्ने ना बेरा इब इस बात का, म्हारे खातर तो वे ही सगे हैं। हाँ तो जा, ये जोड़े हाथ बेबे, मेरा दिमाग ना खावे, मेरा पहले ही गरम रहे है। ठीक सै, अपना काम कर ले अपने हिसाब तै, मन्ने मेरा काम करण दे मेरे हिसाब तै, समझ में आगी? चलो। कोना जाऊं मैं, अपने खसम ने ले जा। चालो कोनी। टाइम कोनी, वो तो था। मैं फालतू हांडूं बेबे, ना मैं फालतू हूँ के? वे कहवे थे अक भाभी ने ले जा। ना, मैं कोनी जाऊं, कह दिए तेरे वे ने, अक नाटगी। चलती बनी बाट तो बात कर लेंदे, चल। देखिए ना, वे कहवे थे, ये कहवे थे। नाटू थी, मेरा जी ना करता। इतनी तमीज तै या मेरे तै ना बात करे। ये यार, वे फेर करूंगी ना, दिमाग खराब कर दिया मेरा। नाटी थी पहला ही, पर ना स्वाद आवे उसने भी, ये बताऊंगी। ये भी फोन नहीं ठावे। हेलो। हेलो। हाँ बोल। हाँ बोल ले, करवा दी होगी बेइज्जती, हो गया होगा इब तो राजी? अरे के हो गया? के हो गया? इब तेरी भाभी ने मेरी जात तार दी कती, अक मैं कोनी जाऊं, अपने खसम ने ले जा गेली। कहूं थी ना मैं थारे ते पहला ही, अक मेरी गेला चाल पड़ियो। मेरी बात सुन, मैं हूँ बाहर और कोई मेरे धोरै गाड़ी में बैठा है, ठीक सै? मेरे लेखा ना, थारे धोरै चाहे कोई भी बैठा हो, तम पहला मन्ने इस बात का जवाब दे दो। जब मन्ने थारे ते नाट दी थी कि मैं उसते बात नहीं करूं, वा कोनी बोले मेरे ते सोले माथे, कोनी देख के वा मन्ने राजी, तो तमने क्यों जिद लगाई? अक जा उससे ते कहिए जा कने, अक ले चाल मेरी गेले शॉपिंग करने। अरे थोड़ा सुन भी ले कर बात ना। मन्ने सुन राखी है, आज तो तम मेरी सुनोगे। सुन मेरी, घर आके फिर बात करूंगा। और तू एक काम कर, माँ ने ले जा गेले, जा। मैं ना ले जाती किसे ने भी। अरे ले जा। हाँ, इब इसकी माँ की लोणी करो, इब उड़ै जाके नै न्यू कहो, माँ मेरी गेला शॉपिंग पर चाल, एक ने तो करती नहीं हाल। मौसम खराब हो गया, सूखे सूखे गोस्यां ने भीतर गेर दूं, सूखे साके भीज जाएंगे। बादलवाई सी हो रही सै, कदे मींह ना आ जा ना। एक जगह कट्ठे करया, पाछे भी थोड़ा ठीक हो जाएगा। माँ। हाँ बेटी। मन्ने थारे ते एक बात करनी थी। ए बेटी, बात तो करनी थी, मगर नै ना आ जा, और तू आड़ै आई घेर में। बस बात इसी ए थी, मन्ने न्यू सोची घेर का भी काम कर आऊंगी मैं और थारे ते बात भी कर लूंगी। बेटी, घेर का काम तो मैं कर लूंगी, तन्ने दुखी होण की जरूरत ना सै। ना तो ये तेरे पै डोड गोसे पाथै हैं, ना गोबर का तासला उठे। अर तू बालक सै, तन्ने कोनी चिंता करण की जरूरत घेर का काम की। अच्छा, मैं न्यू कहूं थी। बोल बेटी। नाटो कोनी ना, मैं किमे बात कहूँ तो? ए बेटी, किमे बताओगी ना तो ए बेरा पटेगा मन्ने तेरे मन में के चाल रहा है। मेरी माँ ने धर्म की भाण बना राखी है और उसकी छोरी का ब्याह है, तो उसके ब्याह खातर थोड़ी सी शॉपिंग करके आनी है। थम चल पड़ोगे गेली? ए बेटी, किसी माड़ी बात करण लाग गई सै। छोरी का तो धर्म होया करे, कन्यादान दूंगी, हैं, हर एक दो सूट मैं दुआ के ल्याऊंगी, मैं चाल पड़ूंगी मेरी बेटी खातर, बस इतनी सी बात है। वो मन्ने रीना जीजी ते भी पूछी थी, वा तो नाटगी, बोली मैं कोनी जाऊँ, अपना के ब्याह में शॉपिंग करया करे, न्यू थोड़ी ना है, वो किसे के ब्याह में न्यू ए पूंछड़ा ठा ले। तो ए बेटी, रीना का कोनी जी करदा होगा बाजार में हांडण ने, वो अपना घर का काम कर लेगी। अर आपां माँ बेटी चाल पड़ांगी, अर तन्ने गोलगप्पे भी खुआ के ल्याऊंगी। माँ, गोलगप्पे की मन्ने जरूरत कोनी, बस तमने हाँ भर दी ना, मैं तो इसे में राजी होगी। मैं न्यू सोच के आई थी, कदे थम भी नाट ना जाओ, अक मैं भी ना जाती। ए बेटी, क्यों नाटूंगी? मेरा कुण सा लंगार हांडै सै? दो ए बहू सै, दो बेटे सै, बढ़िया खाओ, बढ़िया पहरो अर मौज करो, चिंता करण की जरूरत ना सै। अर कोई दिन में यो घर बन जाएगा। देख, दूसरा, अर इसमें मिस्त्री लाग रहे हैं, चार पांच मिस्त्री ला दिए तेरे सुसरे ने, तावले काम कर देंगे। यो काम तो बढ़िया हो गया माँ, फिर चालो घर ने, नहीं तो फिर मार्केट में वार हो जाएगी। बस बेटी, तू चाल, मैं या आई, ये थोड़े से गोसे और कट्ठे कर दूँ सूं। अर मींह का डोल हो रहा सै ना, खामखा ही पाथे पुथे सारे वो बळ जाएंगे कती। तो मैं गेला लाग के करवा दूँ हूँ। ठीक सै। लो धर दो। यो भी अच्छा रासा है। पहले तो जाड्डे के गाभे ने काढो, धो, और जाड्डे जाए पाछे फिर इन्हें उल्टे टेकते हालो। खा लिया, धोने भी मुश्किल। ये धर दूंगे बेड बुड में ही, इतना पहरते होगे कदे फिर धर दे, फिर न्यू कह इन्हें उल्टे काढ दे। सर्दियां के आ गए? हाँ। धर दे तो कोई जरूरत ना, इब तो गर्मी आ गई। जा ते कहूँ हूँ, आपका भरोसा कोनी। पाछली बार धरे, पाछे कढवा लिए थे उल्टे। अरे घर में ना माँ दिखती कड़ी, ना बापू। मन्ने बता के ना जा, मेरे तो बोल के भी राजी कोनी कोई। तू, मैं तो बोलूँ हूँ, मैं पूछण लग रहा कित जा रहे हैं सारे। तो मन्ने नहीं बता के गए, मन्ने नहीं बेरा कित गए हैं। और उसका प्रमोद वाली बहू का, निशा का, उसका मन्ने नहीं बेरा। मेरा आगे करती हांडै थी, शॉपिंग पे चालो, शॉपिंग पे चालो, मैं गई नाट। ये मन्ने ना बेरा, वा शॉपिंग पे गई है, किते बाहर जा रही है। जिब तेरे ते वा कहवै थी, तो तू चले जांदे उसके गेले। वो नवी नवी है, उन्हें के बेरा यहाँ के बाजार का, मॉल का। प्रमोद यहाँ है कोना, पता नहीं किसके गेले गई होगी वा। मेरे लेखे चाहे काले चोर गेले जाओ, मन्ने के मतलब, मैं क्यों जाऊं उसकी शॉपिंग करवाण ती? राजी होके ना 15,000 रुपये दे दिए काढ के ना, अक ले करवा दिए शॉपिंग बहू ने, उसकी मौसी की छोरी का ब्याह सै। तन्नू भी बेरा है, वा मौसी कौन सै? उसकी माँ की कोई धर्म बाण बना रखी है, उसकी छोरी का ब्याह है, सगी मौसी मासी ना सै, हद्दू बना के न कढ़वा ले गया 15,000 तेरे पे। फिर तूने देख ले कितनी बड़ी बात है, उसकी माँ ना धर्म बाण बना के उसकी छोरी के ब्याह में अपना रिश्ते निभाण लग रही है वा। छोटी बात कोनी या। आजकल लोगों पे अपने सगे रिश्ते भी नहीं निभाए जाते। तू मेरे पे बात मारे के या? मेरे तो बतान लाग रहा है के अक मैं रिश्ता ना निभा रही ढंग से, हैं? मैंने ऐसा ना कही यार, मैं तेरे ते थोड़ी कही। हाँ, तो वो आडी आंगली कर ली ना तने, सीधम सीधा बोले क्यूकर तू? मैंने नॉर्मल बात कही है, तू अपने ऊपर ना ले जाए सारी बात। मेरे ऊपर कही है तने, नॉर्मल कही है कोन तने? यो बड़ा तने उदाहरण दे दिया मेरे ती, लोगां पर रिश्ते ना निभाए जाते सगे। अरे रिश्ते निभाण के काम ना करते वे, ठीक सै? बताई प्रमोद ने तेरे ती, अक सगी मौसी की छोरी कोनी। देखा है ना, उसने कौन सा रिश्ता निभा दिया? झूठ बोल कर रुपये ले गया तेरे पे। उन्हें तो न्यू कहा था भाई इसकी बाण का ब्याह है, मगर बाण का ब्याह तो भाई ले जा। हाँ तो पूरी बात नहीं बताई ने, तू क्या नाम का बड़ा भाई बने हांडा है फिर? हांडा अपने रिश्ता नहीं निभाता। के काम है तन तेरी माँ तनु बता दे रे। पर माँ है मेरी, हाँ तो काम जा, हो गया, टोह ले, मिलूंगा। जा टोह ले, घर घर हांड, जा, कौन था मेरा काम ना बढ़ावा, चला जा। ये क्या है ना, माँ है मेरी, ये भी आंगली पकड़ के हांडे जा है, माँ है बाप सै। बहू तो कोडे पे दिखे कोनी। रोटी खाई थी आज? कोन खाई मैंने, ना मैंने खानी। चला जा अड़े तै। चा चू तो पी ले फिर। मैंने जले पे नमक ना छिड़के। आ चू ते पी ले। कोडे पे भी आके नू नहीं कहवे, के करन लाग रही है शानी, ले या चीज खाण ती ले आया हूँ, या पहरण ती ले आया हूँ। माँ कड़े है, बाबू कड़े है, भाई कड़े है, मन्ने क्या खातर ले रहा ब्याह के? हाँ जा बेटी, इब तो राजी सै ना, कति 15,000 तै भी ऊपर का सामान दुआ ल्याई। इब तो राजी राजी यार चली जाइए अपना मौज तै। और हाँ बेटी। तू अड्डे पर ल्याई गई ना? ना, अड्डे पर के करणा है? ये बाजार में तो सामान दुआ के ल्याई सी, इसकी मौसी का ब्याह भी सै ना वो। आपने तो मना कर दिया था, माँ चली गई थी फिर शॉपिंग करवाण। तू इन्हें शॉपिंग करवा के लेके आई है? और ए बेटी, न्यू सा धर्म होगा, छोरी का ब्याह सै, आ तो छूट जाएगा कि मैं। क्या का धर्म होगा? धर्म तो हम ना होगा, रुपये तो म्हारे लाग रहे इस धर्म पुण्य पे। ए बेटी, न्यू कहा करे, कष्ट की कमाई के पीसे का दान करे ना, वो है मालिक लिखा करे लिस्ट में। ना कष्ट, ल्याओ कमाई करके ने, कहना तेरे खसम ने कष्ट करेगा। बेटी, किसी माड़ी माड़ी बात करे सै। माड़ी क्या मैं बात कर दी? मैं गई उड़े डांगरा में, सोची ले घेर में जा रही होगी कि मैं सानी सुननी या पानी पुनी पाया हुआ डांगरा ती, सारी खोला तिसाई मरे थी, उनकी सानी करके ना आई हूँ। या मैडम शॉपिंग पे गेल्या तू चली गई। तो के बात होगी जीजी, इब आए हैं, चाह पानी पी के ना कर लेंगे। बात क्या तो कोनी होगी, मेरे ती तो कदे आज तक शॉपिंग ना करवाई तने, मन्ने तो लेकर ना गई तू बाजार में। बेटी तने आती कदे न्यू कही है कोनी, माँ मन्ने या चीज दुआ ल्या, तन्ने दुआ ल्याऊंगी, ले तेरा जी करे तो। फायदा के हो है, रुपये तो अपने ले जाने पड़े हैं। जब जाकर ना शॉपिंग करवाओगी तू, इस अच्छा आप पे ना कर लूंगी। ए बेटी, रुपये बरतन खातर होया करे सै। वो अपने होया करे, अपने। आप कमाओ और आप बरतो, दूसरे की डाल, इनकी डाल नहीं। अब दूसरे के रुपया में खुद मौज मारे ये। तो घर तो अपना एक ही है, तुम न्यारे न्यारे हो। खसम तो न्यारे न्यारे होंगे, खसम देख कस है। ए बेटी, माँ देख ले ने, किसी ओली बात करे है। ओली बात करूं क्यों? कमाई मेरे खसम की, 15,000 रुपये मेरे खसम धोरै गए थे, के सड़ते ही कट कने। ए बेटी, गली में खड़े सो, आराम से बोल लो, लुगाई इकट्ठी हो जाएंगी, स्वाद लेंगी घर का। लुगाई ने भी तो बेरा लागना चाहिए, किसके पीसे पे मौज करन लाग रही है या। ये और के कह तू बाण, बाण माँ, हैं? धर्म बाण। अरे आजकल वो अपने रिश्ते तो निभते कोनी, या आड़ा का तो रिश्ता निभाती कोनी, किसी जेठानी हूँ, बड्डी बाण बरोबर हूँ। मेरे तो यार उसर बात भी ना करती, यार निभाओगी उड़े धर्म बाण आगे जाके ने ब्याह करवाओगी। जीजी, मन्ने कद थारे ईंट मार दी? बोलण का लक्षण कोनी, देख ले, बेनू का ईंट मार दी। बेटी, तेरी बड़ी जिठानी सै, न्यू कोनी बोल्या करे सै। तो माँ कवे इसी ढाला है, इब मैं प्यार तै पूछी थी ना मन्ने, अक जीजी चालो आप ही दोनों चाल पड़ांगे, माँ ने दुखी ना करे। मेरा तो किस बात का है, तेरा खसम देवे रुपये तने, और जब मन्ने लेके चाल तू। बोली मैं राजी राजी। बावली बेटी, तेरा खसम, मेरा खसम, ये खसम। हाँ, माँ, अच्छा। ये कड़ तै खसम ल्याई थी? सुथरी लागे, यो भी मेरा बेटा, यो भी मेरा बेटा, या कह देगी कि या बात? ये तो लाग जाएगा नौकरी, वो भी कमाओगा, वो की बाहर केर क्या होगा, वो भी घर नहीं देगा। हाँ, वो बडला तो है बावली बूच, हैं? उको पानी मार दे, पट दे, घसड़ दे, काट के दे दे भाई, बच गए ने, तो उल्टे ले आकर ने दे दूंगा। ये रुपया बचावेंगे के? भर ले बैग ने, एक महीना पहले तो ब्याह होया था तेरा, के खत्म हो गया था बेबे तेरे धोरै? लत्ते ना थे, टूम ना थी, लाली पाउडर खत्म हो गया था, के खत्म हो गया था? जीजी, आड़ा गाल में जुलूस तो काढो मत ना, थमने जो बात करनी हो घर ने चाल के कर लो। तक इसकी संदूक में तो ले जावे अगली थी। ए बेटी, सुथरे कोनी थे, हरी मैं सुथरे दुआ ल्याई, और ना करे इतने रोले। दूसरे के पीछे जो लाग रहे थे। हे भगवान, के बड़ गया इस बहू में, घणी समझदार थी। हरी तो बेरा न किसी आफरी आफरी बोली जा सै। कोई बात नहीं बेटी, तेरी बड़ी जिठाणी सै, सासू नणद बड़ी जिठाणी, दो बात कह दे ना तो किमे फर्क ना पड़या करे, कान तले काढ दिया करे। तो मैं के कहूँ माँ, कान तले ते काढूं, इब इतणा किमे बोली हूँ। फिर नू कह देगी, अगर जवाब दे देती तो इसकी तो जुबान टूट रही है। कोई ना, आजा, छोटी सुणन की होया करे सै। इतना भी ना सुण्या जाया करे। कोनी गुमड़े लिकड़े, तो दो बात सुण ले तो। तो मैं कौन सा ही उल्टी बोल पड़ी उसते? बोलिए भी ना बेटी, समझदार बाळक की ये पहचान होया करे हैं। मैं तो नू सोचूं ले मखा ले अपणा घर सै, कोई ना, मेरे तै बड्डी है, कह देण दे, पर या तो सिर पे चढ़ती जा है। भगवान ने तो बावड़ की जाडा कर दिया, कति ठंडी बाळ चला दी। मसां से नुआए दिन आए थे, कित घूम आए, दौरे पे बहुत रही जाओ सो, फिर घरां भी डट जाया करे। तम टिक जाओ सो नी चलाए घर में? क्यों, हम कड़ै कुआं में पड़ां सां, घर नै रहवां सां। रहो सो घर नै, डट जाओ। अरे आज ताईं कित्ते म्हारे घर में सुई का खुड़का नहीं था, अर जब तै यो छोटा छोरा ब्याह्या सै, ची पी, ची पी घर में तो होया करती, इब बाहर भी लाग गे गाल में जूत बजाण, हैं? अरे बाहर वो राममेहर का छोरा मिल लिया था, वो न्यू कह था कि थारे दोनों बहू अर वा म्हारी ताई, बोल्या ताऊ उड़े लड़े थी गाल के मां। किसी बात करण लाग रह्या सै, मैं लड़ूं अर के, मैं क्यांतर लड़ूं थी, मन्नै कोनी दिखदा के गाम तमाशा देखे सै? या बडली बहू सै ना, या छोटली बहू आ पाछै कति दाता सींगी हो रही सै, कड़वी कड़वी बात करी जा सै। अरे जब बात करण खातर गाल पावे सै, अरे तुम भीतर भी तो बतला सको सो। घेर में तै आई थी वा, अर हम बाजार में तै आए थे, वा तो बड़ी ए कोन्या भीतर, घणे हाथ जोड़े मन्नै तो, पर या बडली बहू कति टटीरी आली पां ठा री है। या चाहवै के सै, ले एक बार बैठ के बूझ ल्यूं। यो दिन तो आणा ए सै, पर मैं न्यू चाहूं थी, लुगाइयां की बात लुगाइयां में रह जा। मैं भी सासू सूं, अकल्या मैं समझा ल्यूं, पर ना, वा तो इतनी ऊंची ऊंची बोलै सै, जणू घर में थानेदार बड़ रह्या सै। एक काम कर, तू छोरे ने बुला, कित जा रह्या सै वो। वो भी बाहर नै लिकड़ के गया था, बेरा ना कितनी बार में आवै, फोन फान कर ले। बड्डा? हाँ। ले मैं बुलाऊं तूने, ये जरा से गलत हो गए। हेलो, अच्छा, आजा। अड़े ही आण लाग रहा है, न्यू घर आ गया बाबू। न्यू कहा करे, बड्डे का हाथ में डोर, आ जा ने तो घर ने भीतर ही सुलझा ले, तो बहुत अच्छी सै। अर ना तो घर तै बाहर जाया पाछे बात फिर संभालनी भारी हो जाया करे सै। ले आए गया। अरे कित जा रहा था? बैठ जा। बस यही कहा था, बाहर ना। के बात? फोन करे बापू, फोन करे। ठीक ठाक हो? हम तो ठीक सां, पर ये घर में ये लुगाई ठीक कोन्या। के बात होगी बापू, बता मन्ने। माँ? बेटा, मेरे तो समझ में ना आ रही, छोटी देवरानी छोटी भाण बराबर होया करे, पर तेरे आली बहू के चाहवै सै अर के नहीं चाहवै सै, तो मेरी भी शर्म ना कर दी। इतनी ऊंची ऊंची बोलै सै, गाल में ड्रामे करण लागी काल। अच्छा। अरे मैं इब आऊं था रामचंद्र हर के होक्का पी के, हाँ। और मेरे का छोरा मिल लिया राही के मां। न्यू बोल्या ताऊ, मखा, बोल्या के बात होगी? ये दोनों भाभी अर म्हारी ताई, बोल्या गाल में लड़े थे। बता के इज्जत रहेगी यार, म्हारे घर की आज तक इतनी आवाज बाहर नहीं, आज ये गालां में जूत बजावण लाग गी। माँ, किस बात पर लड़ाई बाज रही थी? बेटा, तेरी बहू ना तो हाय धन, हाय धन हो रही सै। अर बस ये ताने दे सै उस बहू ने, तेरा खसम काम कोनी करदा, तू खर्चे करे सै, तू फ्री का खा सै। देख बेटा, प्यार तै बैठ के अर तेरी बहू ने समझा ले, इसा ना हो तड़कै रिश्तेदारियां में डूंडे पाटे, हैं, अर थारे भाई भाइयां के मन बिगड़े। हम ना चाहते बेटा इसा काम हो इस घर में। इसा स्याणी, बेटा उन्हें एक बात समझा दे, न्यू कह मैं कित IAS IPS ना लाग रह्या, खेत में जमींदारा करूं सूं, अर खेत बाबू के सैं, रही कमाई मेरे खसम की कमाई, मेरे खसम की कमाई। न्यू कह मैं के उड़ै माटी गेल माटी रहूं सूं, बाबूजी रहूं पैंट बुरशट पहर के, मजदूर काम करे हैं। ओके दिमाग में उल्टी बड़ रही सै, अक बस मेरा खसम कमावै सै और ये सारे ठाली बैठ के खावै सैं। वा तो या भी भूल रही सै, अक वो खसम ल्याई कड़ै तै थी, वो हमने जाम्या होगा, जिब्बे खसम मिल्या होगा उसने। अरे पागल, म्हारे छोरे में कमी कोन्या, कोई से में कमी कोन्या। ये बहू के बेरा ना पां तले के आ गया। ये तो होया करे घर बिगड़न के काम, ये लाल लुगड़ी आली आ जा सै ना, ये ढूंढ पाड़े सै। तू भी आई थी लाल लुगड़ी आली तै, तने काढ़्या सांस, क्योंकि मेरे जूत में दम था। वा बात भी ठीक सै। और फिर थारी माँ, थारे बाबू, किसा था तेरा बाबू? एक बार जब खंगारा गली में कर दिया करदा ने, तो तो 70 लुगाई घूंघट काढ के ना भीतर तै ना लिकड़्या करदी, दाब थी पहलड़्यां की। बेटा, देख, हम सां चौधरी रहे हैं गाम के, कितने साल तेरे दादा ने प्रधानी करी है। बेटा, हम नहीं चाहते म्हारी जात खराब हो, हम दूसरां के फैसले करण जां सां, कल न चार आदमी म्हारे बारणे आके फैसला करण आवे। समझा दे बहू ने, न्यू कह सिर तै ऊपर का पाणी जाण लाग रहा सै, तने बेरा पट जाएगा, कै मण बीघे की उतरेगी। बेटा, जा, समझा दे उन्हें। जब कित्ते भी बेरा पाटेगा ना, तेरे दादा की पगड़ी पर बात जागी। देख, किसा मान्योड़ा माणस था, और आज इनका घर में के हो रहा सै। बब्बू, देख, मेरी बात सुन, मैं इस बात पे बहुत ज्यादा शर्मिंदा हूँ। कोनी, मैं समझा दूंगा उन्हें, जौन सी भी भाषा में समझेगी, उसे भाषा में समझा दूंगा। हाँ भाई, मन्ने नहीं आगे सुणन ने मिल जाएगा, म्हारे घर के गेट तै बाहर म्हारी बीरबानी की आवाज आई है। कोई ना, मैं समझाऊंगा। देख बेटा, रोला राला ना करिए, आराम तै समझा दिए। माँ, जे ना मानी फिर? अरे बात सुन ले, जब जूत मारने पड़े ना, तो जूत की आवाज गेट तै बाहर नहीं आवे, ना चीख की आवाज आवे। जा। किसी बावली बात करण लाग अरे बावली के करूं सूं? बावली तो बात थी जब राही में मैंने पकड़ के लोग रोक के कह। आजकल आलियां में आग बहुत सै, अर करा के कर बैठेंगी फिर हो के करेगी? मर जाएगी ना, मर जाण दे। तू भी बदल्या नहीं सै, यो छो मन्ने सहन करया सै, आजकल आले बालक ना करदे। ले आ, कूड़े आले गाड़ी और आ ली। आ जा तू घर ने, मेरा तो कंधा टूट लिया। फिर कही थी थारे तै के गाड़ी कर ल्यो, जब तो चाले कोनी। माँ, ए माँ। माँ कोन्या घर में। सै कोनी अड़े। कित जा रहे हैं? आ जा। जा रहे होगे कुछ काम। ए राम जी। मेरे तो कंधा दुख गया। नुए पड़े सब। देख, कपड़े भी नुए पड़े हैं, सारे दरवाजे खिड़की बंद भी ना हुए, खुले पड़े। चल जा, चाह चू ल्या बना के। देख, पानी प्या दे। आई सूं मैं भी थारे गेला, न्यू तो सै कोनी हक, मैं तो गाड़ी में बैठ के आ गई अर तन्ने पाए आणा पड़या। ये मेरी बात सुन लो। ब्याह तै पहला तो मैंने एक बात नू ना करी, खामखा घर में भड़दंग मचागा। अरे या बात, ब्याह भी निमट गया, ये पूछण में सही सै। तो मन्ने नू बता दो, जो मैंने शॉपिंग करी थी ब्याह नाम की, वे रुपये कड़े ते ल्याए थे तम? क्यों? कड़े ते भी लाया हूँ, तेरे ते दिए है ना। मेरे ते दिए है, लेकिन मैंने बहुत कुछ सुना है, तो मैं इस मारे पूछूं कि थमने वे रुपये कड़े ते दिए हैं लेकर ना मेरे पे? लाया था मैं। कड़े ते? थे मेरे धोरे। किस हथियार के धोरे होते तो नू जरूरत ना पड़े मांगण की। मांगण की के? तम नू ना तो नू कहो ए, अक इसमें तो बचाने हैं, अपने खुद के रुपये होते तो भाई यह बात बोलो ए कि ठीक है, जितना तेरे तै सामान लिया जा, उतना लिया, जितने यूज हो उतने कर लिए। बचाने वाली तो कोई बात ना थी। अरे मन्ने तो बता दे, बात के है? तुम पहले मन्ने इस बात का जवाब क्यों ना दे देते हो? एक तो चिल्लावा ना, गेट खुले पड़े हैं सारे। गेट खुले पड़े हैं ना, घर में कोई कोनी। कोई ना, फिर कोई भी आ सके। आण दो, बाद की बात सवा तो पहला मन्ने इस बात का जवाब दे दो कि वे रुपये थम कित्ते लेके आए थे? अरे तू मन्ने नू बता दे, आती सार यो रुपया आला ही टॉपिक तने क्यों उठाया? क्योंकि इन रुपया ने है ना, इस घर में मेरी इसी तीसी कर दी। मैं किंघे इनकी कोन छोड़ी, जब देखा बातां में रुपया के ताने, जब देखा बातां में रुपया के ताने। तो आज मन्ने इस बात का जवाब दे दो कि वे रुपये तमने कित्ते लेके दिए थे मेरे ते? रुपया के ताने? रुपया के ताने कौन देव था? तेरी भाभी देवे थी कि म्हारे रुपया पे ऐश करे है, मेरे खसम के रुपये हैं, मेरा खसम कमा के ल्यावे है अर थम उड़ाओ हो। या बात म्हारे घर ते ही भी जा ली, ठीक है? और तेरी भाभी ने क्या चीज में कसर नहीं छोड़ी। कमा का खाणा है ना तो अपने रुपये कमा का खाओ, अपने उड़ाओ। नू कोनी अक रोज की रोज हाथ फैलाए खड़े रहोगे, अक आज हमने इतने रुपये चाहिए, आज हमने इतने रुपये चाहिए। ये सुनन खातर लेकर आया था कि मन्ने इस घर में? बता देगा कि मैं? देख स्याणा, इस बात का तो मन्ने भी बेरा के थारे तै रुपये किसने दिए हैं, पर मैं थारे मुंह तै सुनना चाहूँ या बात कि तम रुपये किस पे मांग के लेके आए थे? मैं तो मन्ने भाई पे तै लिए थे पीसे, और फिर इसमें कौन सी बड़ी बात होगी? सारा लेन देन भाई करा है, कुछ फार्म भरना हो, मेरी पढ़ाई लिखाई का जो भी खर्चा है, सारा भाई पे तै मांगू मैं। बढ़िया है, थम तो भाई पे तै मांग ल्यो हो, फिर वो सुनना मन्ने पड़े है, ठीक है? इस घर में जो बेइज्जती होवे, वा मेरी होवे है। क्यों, थमने तो कोई कुछ कह नहीं सकता। अरे चल, कुछ कह भी दिया होगा तो मैं बात कर लूंगा, इसी इतनी बड़ी क्या बात होगी? इतनी बड़ी बात है, हर बात के ऊपर जलील करया जावे मेरे ते। तेरी भाभी कसर ना छोड़ती इस बात में। अक रपिये म्हारे पे मांगे है, म्हारी कमाई पे पलो हो थम। मेरा खसम ल्यावे कमा कमा के ने। थारा तो के है, बस आके खड़े हो जाओ हो। आज मन्ने यो फार्म भरना तो भाई रपिये दे दे, आज मन्ने यो शॉपिंग करनी है तो भाई रपिये दे दे। और 1-2 रुपया फालतू खर्चा जावे तो उसका हिसाब है। मेरी बात सुन, इस बात का इशू ना बनावे और मैं अपने आप बात कर लूंगा, ठीक है? इशू मैं ना बना रही, इशू तेरी भाभी ने बना दिया, ठीक है? ना तो उसने माँ के आगे छोड़ी, ना उसने अपने आगे छोड़ी, और तू फिर भी मेरे तै न्यू कहे जावे। अब कोई बात कोनी, तेरे तै बड्डी है, उसने उसकी पूछ करया करे, उसकी इज्जत करया करे। या इज्जत है के? मैं तो नू ना चुप बोली थी के खामखा घर में रोला माचेगा, पर आज घर में कोई है कोनी ना, जब मन्ने थारे तै या बात पूछनी पड़ी है। अगर घरां जाए पीछे पूछूंगी, ब्याह ने निमट लेण दे एक बार। मेरी बात सुन, ये सारा सामान काढ़ के जित रखना है रख दे, और थोड़ा ठंडी हो जा, ठीक सै? मैं कर लूंगा इस बारे में बात। तो कर लिए, आगे तै किमे घर में बात होई ना तो मेरे तै ना सुनाइए फिर। अरे तो इज्जत कर कर के ना मर ले आदमी, फिर इनकी बकवास सुनो। सीधा सीधा नू ना कह दे अक भाई पे लिए थे, अर कह दी तो के बात होगी? अर मैं तो इस बात ने कितनी गौर ते भी ना ले रही थी, मन्ने तो छोड़ दी थी या बात। पर छो तो मेरा जब उठ्या ना, जब या बात म्हारे घरां भी चाली है, अक इसकी जिठानी आगे पीछे नू करे जावे है। खुंदक तो जब उठी है मेरे। कहाँ रख दिया रे सामान इनका? भाई। हाँ प्रमोद। मेरे तै नू बता दे, जब सारा लेण देण सब कुछ तेरे हाथ में है, हाँ। तो मैं किसके धोरे जाऊंगा भाई पीसे मांगण? अर जब मैंने ले भी लिए, तो मेरी नौकरी लाग जाएगी जब तेरा सहारा लगा दूंगा मैं। अरे, के बात होगी प्रमोद, ऐसी बात क्यों कर रहा भाई तू? भाई, दिक्कत क्या है, बता मन्ने। बात बहुत बड़ी होगी। अर ओ मेरी भाभी ने उसके निशा ते कहा होगा, ताना दिया होगा इस बात, अर उनके घर ते भी बात चली गई। कौन सी बात चली गई? तेरे पे ते पीसे लिए थे 15,000 रुपए, अक मखा निशा की मौसी की छोरी का ब्याह है। हाँ। वो बात का भाभी ने पतंगड़ बना के गाल में भी जुलूस काढ़ा उसका। अरे यार, तू चिंता ना करे, पता नहीं के हो रहा उसने रीना ने आजकल, समझ नहीं आ रही मन्ने तो। मैं बात करूंगा उससे, समझा दूंगा उससे। रुक, 1 मिनट रुक तू। रीना! मेरी बात सुन, इबे कुछ ना कहवा, बाद में समझा दिए। अरे तेरे सामने बात होगी, रुक जा। के बात होगी? मेरी बात सुन। हाँ। जी मन्ने भाई ते रपिये दिए थे वहाँ शॉपिंग पर, जो इसके साली का ब्याह था, तो उन बात का के रोला मचा रख्या तन्ने? क्यां का रोला मचा दिया? और तन्ने रोला इतना मचा लिया, इसकी घरवाली तो ताने तूने दिए हैं तना। तो गलत दिए ताने, दिए कोनी रुपया हमने? तो फिर, अरे तू पागल है क्या? शॉपिंग करवानी है, मौज करवानी है तो अपने रुपया पे करवाओ ने। बड्डे भाई के रुपये जणू पेड़ा पे लागे हैं। देख भाभी, तेरी इज्जत करूँ हूँ, तेरे सामने नहीं बोलना चाहता। तो फिर पाछे तो आके के कान भरन लग रहा तू तेरे भाई के? कान नहीं भरन लग रहा, आके प्यार ते बोल्या है। क्यों बोल्या फिर? ये कमाल कर रही तू। अरे फिर किमे गलत बात कही है? खसम रुपये दिए हैं तो कही हमने। तू घर का मेंबर नहीं है क्या यू? तो कमाओ। तो कमा लेगा फिर, कमाण जोगा तू कमा लेगा। प्रॉपर का हो रहा है, ब्याह हो रहा है इसका, बहू आ रही है इसकी। देख ना, आवाज थोड़ा नीचे करके बात करे कर तू। और भाभी जी, मेरी नौकरी लग जाएगी ना? कद लग जाएगी भाई तेरी नौकरी? बकान लग रहा है। मेरे हाथ में नहीं है। तो नौकरी लगवा के ना करवा लेता यो प्रथा। मेरी मर्जी ते नहीं होया यो। तो तेरी माँ के पसार लेता थे, तेरे बापू आगे पसार लेता, म्हारा अपने खर्चे कोनी। माँ बापू कत्ते ही करेंगे जब सारा लेन देन भाई के हाथ में है। कौन सा लेन देन है? किमे ल्या के देता हो ना, तो मांगता सुथरा लागे तू। खेती बाड़ी का सारा कारोबार यो ही संभाल खेत में जाके करवाओ है, को फली फोड़ा है? चल, कोई नहीं, मैं बात करूँ, कोई नहीं। क्या है ना, बात म्हारा यो खेती बाड़ी का, तू तो हक मांगण आ गया है। मेरी बात सुन। मन्ने के कही है? तो शर्म आवे कुछ? दर्द हो मेरे। मेरी बात सुन ले रीना, प्यार ते समझाण लग रहा हूँ तन्ने। अरे खेती बाड़ी की बात, आधे खेती का हिस्सेदार है वो। तो करता तो कोनी किमे, हिस्सेदार की बात करता आगी। तू लग रही खान, अच्छे भले घर ना पाड़न लग रही तू। मैं? और एक तो घर की मालकन बना रखी, ऊपर तो तू म्हारे रुपये, म्हारे रुपये, म्हारे रुपये। सुखी मालकिन ठीक सै, नाम नाम की। रुपये उड़ावे कोए, खर्चा करे कोए, धंधा करे कोए। मालकिन मैं, मालकिन तो वा है। कोई मालकिन कोनी है, तू है ऐसा इस घर की बड़ी। और तू समझ ले कर बात ना। हद कर दे यार। वहाँ गल में भी थमने लड़ाई बजाई है। हाँ तो फिर कोनी बर्दाश्त होया मैं। घर में बैठ के बात कर ले। पर बापू ने इतनी खरी खोटी सुनाई है मेरे ते, तेरे बद्दल। पता है बापू का कितना नाम है सारे गांव में? तू तो करवा के धर रखी है, म्हारे रुपये, म्हारे रुपये। अरे मैं करण लाग रहा हूँ। हाँ तो बस, भतेरा चिल्ला लिया। धंधा तू करे है, कमावे तू है, तो तेरी कमाई में मेरा हक होणा चाहिए, ना कि उसकी बीरबानी का। हक तो तेरा ही है, कि मेरी एक बात सुन ले। तो मैं अपना हक कोन दूं किसे ने। ये रुपये मेरे थे, मेरे हक के थे, जो तन्ने उसने दिए 15,000। मेरा ही हक सै, नाम नाम का हक बना रखा बस मेरा। अरे जब घर में लेन देन सारा मेरे हाथ में सौंप रखा बापू ने, उसते खर्चे वास्ते वो कित जाएगा? उसका खर्चा नहीं था, उसकी बहू का ब्याह भी था, वो अपने घर तो मांग लेती। कौन सा खर्चा रे? इब नया नया ब्याह हो तो क्यां की कमी थी? मेरी बात सुन ले रीना, आज तक तो मैंने तेरे पर हाथ नहीं उठाया, अगर न्यू बदतमीजी करती रही तो ऐसा मारूंगा। मेरे पे हाथ उठाओगा? तो तू जबान ऐसी करे, बोले इतनी है तू, संभाल ले अपने आप ना, समझ जाइए। मेरे पे हाथ ठाण की बात करे, कोई बात कोनी, मैं बताऊंगी। घणा भाई के मोह में टूट रहा है ना तू, मैं बताऊंगी। घणा यो लक्ष्मण और यो राम बन के ना दिखावे, ये मन्ने ही रावण बनना पड़ेगा। प्रमोद। कौन आ गया ये प्रमोद आला? ये वो, अरे बाहर ने खोलो भाई। प्रमोद कित सै? भीतर आके बात कर ले। प्रमोद कित सै? प्रमोद कोना घरां, तू कौन है? मैं दोस्त हूँ उसका। सरकारी नौकरी के फार्म निकल रहे अर वो फार्म डलवाना। कहाँ है प्रमोद? पहले कदे देख्या तो कोनी, नई नई दोस्ती हुई है के? हाँ, बस अभी 2-4 दिन हुए, हम फार्म साथ में भर देख रहे हैं। फार्म भरो, लागो भी के? ये लग जाएंगे भाभी। अच्छा। के बात? मैं ना न्यू कहूँ थी, वो तो घर ना कोनी। और बाकी एक बात बता मेरे तै। के? आजकल के बालकां ने पीसा की तो बहुत जरूरत रहती होगी, है ना? जरूरत है, जब ही तो ये फार्म फुरम से डालो जा। हाँ, जब मैं 40-50 हजार रुपये तने दूं तो मेरा छोटा सा काम है, तू कर देगा? के बात भाभी, कुछ गलत गुलत काम करवावेगी के? दिमाग खराब हो रहा है के? ब्याही थ्याही सूं मैं, गलत काम के करवाऊंगी? तू ही पाओगा गलत काम करवाने ने। 50,000 दे रही, कुछ काम तो होगा ही। काम तो है, पर गलत कोन्या। अच्छा। हाँ। के करना? भीतर चल, आड़े ना बताऊं, आजा। भाई, इसा बालक तो ना लागता, या के करी रे? जै इसा काम कर दिया तो भाई, म्हारा तो विश्वास तोड़ दिया इन्ने। के बात होगी? क्यूकर भूंडा मुंह कर रहा है? अरे, के भूंडा मुंह कर रहा हूँ? मन्ने तो कोई प्रमोद के बारे में माड़ी बात सुनी है भाई। माड़ी बात है? हाँ। इसी के सुन ली? बाबू। हाँ, आजा भाई, आजा, तेरे बारे में बात कर रहे थे। मेरे बारे में के बात बाबू? न्यू बता। कोई नशे पते करे है तू? बाबू, किसी बात करे है? के कहण लाग रहा सै छोरा? बाबू, नशे पते? मैं तो नशे पते करणिया के धोरै भी नहीं बैठता। ठीक कह सै छोरा, हर कोई बेहुदा होगा, खामखा ही छोरे ने बदनाम करदा होगा। अरे बेहुदा ना था, इका ढब्बी था कोई। ढब्बी? ढब्बी कौन मिल गया बाबू? तन्ने बेरा होगा, मन्ने तो देख्या भी पहली बार सै, देख के तो मैं पहचान सकूं हूँ यो था। बाबू, भूल गया, जितने भी मेरे यार दोस्त हैं, सारे की जान पछाण मन्ने घर ते करवा रखी है, और फिर न्यू कहवै के मन्ने तो देख्या ही नहीं। जान पछाण तो कुछ और भी हो रही है प्रमोद। के हो गया? अरे के हो गया तेरे? हो के गया? बेटा, के बोलण लाग रहा तू? जो सुण्या है वही बोलण लाग रहा प्रमोद। अरे तन्ने कोई दिक्कत है किमे, म्हारते बता यार, हैं? तू इसे भुंडे काम लग्या करण यार। भुंडे काम? कौन से भुंडे काम कर दिए भाई? किमे बताओगा भाई? अक ये भुंडे काम कर दिए इसने। के सुनी है, बता बेटा। बापू, यू दारू दूरू पीण लाग गया, किते पार्टी में लाग गया बैठण। भाई। ले, सुन ले। माँ। थम किसे किसे इल्जाम लगाण लाग रहे सो छोरे पे? इल्जाम कोनी है, बेरा लग गया जिब ही कहण लग रहे हूँ। बेटा। माँ, मैंने कदे दारू का हाथ भी नहीं लगाया यार, पीण की तो दूर की बात है माँ। तो वे झूठ बोले थे भाई, वो झूठ बोले थे। बेटा, कौन बोल रहा था, कौन मिला? अरे था, तेरा दोस्त बता रहा है, इसका दोस्त बता रहा है बापू। देख बेटा, खामखा ते कोई किमे कह्या ना करे। उनने तेरे ते के दुश्मनाई है बता, जो मेरे ते भी कहेंगे, ई ते भी कहेंगे। बाबू, मेरा ऐसा कोई भी दोस्त नहीं है जो पार्टियां में बैठ कर ये काम करता हो, नशे पत्ते करता हो। कौन मिल गया था ना, मन्ने तो नू ही नहीं बेरा पाट रहा। तेरा दोस्त नहीं हो जो भाषा भी दूसरी बोलने लग रहा हो, दूसरे हिसाब का बंदा है, कुछ भाषा भी अजीब ही है इसकी। कोई दोस्त नहीं है भाई मेरा। एक मिनट बेटा, अच्छा तू न्यू बता, ये तेरी माँ के सर पर हाथ धर के खा, तू नशे नहीं करता? माँ की कसम, बस। मैं नशे नहीं करता। देख भाई छोरे, इसा है फिर कोई न कोई पक्का म्हारे घर में पाड़ लाना चाह रहा है। अरे हम भी सोचां, म्हारे बालक भी ढाल की कमी नहीं, फिर कोई मेरे तै अलग के, तेरे तै अलग के, कुछ ना कुछ तो गड़बड़ सै। पर बेटा, हमने तेरे पे विश्वास सै, तू अपनी तरफ तै ठीक रहिए, हैं? कोई बात ना। मैं कदे भी कोई ऐसा काम नहीं करूंगा जिसते थारा माँ सिर नीचा हो। ठीक है, मेरा बेटा ना करे ऐसा काम। अरे बेटा, तू चाल भीतर, आ जा। अरे मन्ने भी पूरा यकीन सै प्रमोद पे, कोई गलत काम ना करे। मेरे बेटे दोनों एक नंबर के सैं। अर फिर? कोई बात ना बेटा, कह दी होगी किसे ने जलते भुनते ने। कोई बात ना प्रमोद, तन्ने माँ के सर के ऊपर हाथ रख के कसम खाई है तो मान ले। हमने भी विश्वास है कि म्हारा भाई गलत काम नहीं कर सकता, पर ध्यान रहे ये बात, कोई गलत काम हो ना जावे। हाँ ठीक है बेटा, तू ध्यान रखिए प्रमोद इस बात का। चल बेटा, भीतर चल तू, बस घणा छोरे के ऊपर वो ना गेरो बोझ। अर घणा दूसरे के कहे तै शक ना करया करें भाई, जा देख लो काम। बापू, एक बात कहूँ, यह बात बतानी जरूरी थी, ना करते तो क्या पता कुछ ना कुछ हो। बापू मरा तो कुछ ना करे यो। और मैं बताऊं एक चीज, दिमाग में राख अपने में, यो मर सके सै माँ बाप की झूठी कसम ना खा, इतना ध्यान रख। तू खा लेगा मेरी झूठी कसम? ना बापू। फिर वो क्यूकर खा लेगा? अपने भाई पर विश्वास कर, बाहर की दुनिया पर नहीं। जा देख ले काम। ठीक है। अरे, आप हो कौन जो बार बार फोन कर रहे हो? मैं आपने जानता ही नहीं। जब आप नू फोन ना करा करो बार बार मेरे धोरै। हाँ, कौन हो आप? ये फोन नहीं आना चाहिए मेरे धोरै। ओहो, थोड़ा सा और ड्रामा कर ले। मतलब मैं आती दिखगी तो तन्ने मेरे तरफ फोन नहीं आना चाहिए, ना तो लाग रहा था बात करने। अरे यो बेरा नहीं कौन सी मैडम का फोन आवा है, रोज परेशान कर रही है मन्ने। तू ही तो फोन करे है ना, तो ही इसका फोन आवे है। नू तो किसे के सिर में सींग नहीं जाम रे। अब ठाया मुंह और मिला दिया फोन किसे धोरै। अच्छा, मैं फोन करूं इसके धोरै। अब तो बात ना बदलेगा। अरे के कह रही है, दिमाग चाल गया क्या तेरा? मेरा क्यों दिमाग चाला था? फिर? एक बात बता दे, ना तो कोई नौकरी करता, ना तेरे कॉलेज का बेरा लागता, तू पढ़ा था, वा भी पूरी होली तेरी पढ़ाई, और ना किते तने फार्म भर रखे, अब किते और काम धंधा छेड़ रखा है, फिर इसा जावा कड़े है तू? नू बता दे, तू बैठे कड़े है? कहना के चाहवा है? जो मैं कहना चाहूँ ना, वो समझ गया। सारी तेरे ते बता के जाऊँ हूँ, मैं कित जाऊँ हूँ, के करूँ हूँ। कई दिन हो गए देख रहा हूँ, तेरी जो शक करण की लिमिट है ना, या बढ़ती जा रही है। इसमें शक की के बात है? यो तो यकीन होण लाग रहा, पूरा पूरा दिखण लाग रहा। तेरे धोरै छोरियां के फोन आण लाग रहे, और बहू आगे दिख जा है तो मिनट में कह दे है, मेरे धोरै फोन ना करया करो। जिब तन्ने नुए लगे है ना, तो मेरे धोरै तो नुए छोरियां के फोन आओगे, कर लिए के करेगी, और नुए बाहर रहूंगा मैं तो। हाँ, वैसे जब चोरी पकड़ी जावे ना, जब बूट ने ठाकर नुए भाज्या करे तू, अक कदे इसने किसे बात का बेरा ना लाग जा। कर लिए किमे के करेगी, ठीक सै, ये तो जो होवेगा ना, वो ही होवेगा। और तू रोक के दिखा दिए, ये बस की तो के है। बेरा ना कित रह गया, आ तो जाया करता उड़ै बर ने रोटी खाण ताई। यो भी ना कती नरी पाट ते खा खाण आला। आ गया, आ गया, आ गया। अरे, या पैंट गेट पे किसने सुखा रखी है? बेरा ना, वो प्रमोद भाज के ना जावा था बाहर, और वो टांग गया होगा, बाथरूम में तै नहा के लिकड़्या था, एकदम आड़े गिर गया। बता, उन्ने भी छोरे ने कोई में कुछ दिखता ही नहीं। और ज्ञान इसने। रुक जा, ले मैं तारूंगी। ए माए। बता, गेट पर पैंट, कोई आवे, के कहेगा? ये मत किमे सै भी। के है इसमें? सिगरेट की डब्बी? ये काम भी करण लग गया के? प्रमोद की पैंट है या। आप तो पहरदे नी जींस, और बापू पहरेगा? तू चीखण लाग रहे हो। ओ चीखण के बापू, प्रमोद की पैंट में तो सिगरेट की डब्बी, तमाखू की, यू देखिए। प्रमोद की पैंट में? हाँ, ये देख, गेट पर टंग रही थी। पैंट तो प्रमोद की है। इब्बे देखी। ये सिगरेट की डब्बी और यो के है? यो मन तो मेरा भी कोनी, या भी इसे में तै लिकड़ी है माँ। बाबू। मेरे सिर पर झूठा हाथ धरया था उसने। के देख रहा बाबू, ये बात साची लिकड़ी है तो। थारे ना समझ में आंती, मैं तो कई दिनां तै रुक्के मारूं, गलत चाल रहा है, गलत चाल रहा है, तम आंख बंद करके विश्वास करण लाग रहे हो। अरे भाई। म्हारा समझ में तो प्रमोद की पैंट में तो ये सिगरेटां की डब्बी और यो तंबाकू है, बीड़ियां की केस है, यो लिकड़ा है। बेटी, तन्ने कदे ना देख्या पहले उनके लत्यां में ढाल की चीज? बाबू, मन्ने तो कदे ना देख्या। और समझ में नहीं आ रही। प्रमोद का समारो उन्होंने गेर के ने। है कित है वो? मन्ने के बेरा? अरे डट जाओ, कुटाई पिटाई किसी चीज का समाधान कोन्या। पहले छोरा तै अच्छी तरह तसल्ली तो कर लो। हेलो। अरे भीतर था वो। हेलो, प्रमोद है? प्रमोद। भीतर था? अरे। हाँ बाबू। आ रहा है। न्यू बारणे आगे के खड़े हो? बारणे आगे क्यों खड़े हैं? हाँ। तन्ने खड़े कर रखे हैं। क्या हो गया बाबू इब? इब तो और भी बता दे के के कुकर्म करा है। क्या हो गया? बताओ जरा। अरे रुक जा। माँ के सिर पर हाथ धर कर कसम खाई ना। अरे जब डट जा। बेटा, मारे। ओ के गया, मन्ने तो बता दो। बीड़ी, सिगरेट, नशा, दारू, दप्पा, सब के करण लग गया के तू? तेरी सौगात है। बाबू। न्यू के तो फेंका ही। मेरे कोन्या। तो किसके हैं? बाबू। तेरी पैंट में बेटा मन्ने घाल दी है। कई दिन हो गए बाबू, मन्ने न्यू नहीं समझ आ रहा, मेरे गेल हो के रहा। हाँ, बेटा, तू सच्ची बता दे ना कि बात सै वा। माँ, तेरी कसम। के कसम खा रहा है? देख ले रे। और नशा करने वाले ने कुछ समझ में ना आ रहा है, वो के बोलने लग रहा है, के करने लग रहा है? माँ, बीड़ी बीड़ी की बात कोनी, छोरियां के भी फोन आवे ही हो रहे। वे भी पूछ ले किससे बात कराई हो। जबान संभाल के बात कर। मैं क्यों संभाल के बात करूं? आप गलती करे? ए हैं? बहू। चोरी करे, ऊपर तै सीना चोरी, हैं? क्या? देखा है ना? मन्ने ना रहना इस आदमी गेला। मैं तो म्हारे घर आ जाऊंगी, बस बात खत्म। ए बेटी। सही कहण लग रही बेबे। इस चीज का समाधान है, के बोल रहा? हो बाबू, कमाल कर रहा है। नशे बदे सारी ए बावली, तू बड़ी ऐसा है। जवारी से नशेबाज लोग हो के, मैं तो 1 मिनट भी ना रहूं, तू क्यूकर रह रही है? छाती तेरी तो। देख, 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 और पाती में पतंगां लाग रही है, लाग न्यू कोने किसी बड्डी सी उसी बात ये मेरी कोने। भाई ना विश्वास करे, मैं तेरे दिन कर लिया विश्वास भाई ने। बात कोने भाई। बात करे। मेरे यकीन तो करो कोई। मेरी एक बात सुन, फिर तेरी पैंट में तै ये क्यूकर लिकड़ी भाई? पैंट में तै? हाँ, तेरी पैंट यहाँ गेट पर। तेरी पैंट में तै लिकड़ी है ये, ठीक है? इब तू तो पीता कोनी, इसका मतलब मैं पीऊँ हूँ के? मन्ने घाल दी ये। कौन सी पैंट, किस पैंट में? ये मैं ल्या के दूंगी पैंट, भीतर ना जाओ, गाल में भी कुछ जुलूस काढ रखा है। चल अंदर चल, कोई बात करें तेरे से। या री पैंट, बता किसकी है? या पैंट, ये तो मन्ने कई दिन हो गए पहरी भी कोन्या, अर ये कड़ तै मिली? हाँ, तो कई दिन की घल रही होंगी डब्बी। कड़ तै के मिली, घरां ए है और कड़ तै मिले थी। माँ, यो आदमी इतनी झूठ बोलने लग गया है, इसकी गेला मेरी पार पड़े कोनी बे। किस तरह यकीन दुआऊं थमने मैं, मैंने ऐसा काम। यकीन दिवाण के काम तो करे ना रखे, यकीन कौन करेगा? बतेरा यकीन कर लिया तेरा। प्रमोद रे। भाई रे। तन्ने शर्म आनी चाहिए। अरे माँ के सिर के ऊपर हाथ धर के तन्ने कसम खाई है। ए बेटी, तू कित जा है? बाबू, अपने घर ने जाऊंगी, मन्ने इस आदमी गेला ना रहना जबे। ठीक सै, जब अक्ल लाग जाए ना, जब आइए तो ना आइए ना। मत ना नाश करो घर का। देख, एक तू तो बड्डी सै, ने संभालन के बजाय भड़काण लाग रही है। तो बाबू न्यू तो अक्ल लाग गया कोनी, तम शायद देते रहोगे, लुगाई धोरे रही जाएगी, जाएगी जब बेरा लगेगा, कौन लत्ते धोगा, कौन टूक देगा ना पोकन है। अरे जब झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलण लाग रहा है। मैंने कोई झूठ नहीं बोला। तेज बोल कर तू अपने आप ने ठीक साबित करना चाहे के? माँ, थारा इधर से थारा छोरा समझा जाता हो ना, तो समझा लियो। मेरी ना बना। अरे बीबी, मेर लोगे ना, तो थारे तै घटिया कोई आदमी भी नहीं। इसने बिगाड़न में सारा शे ना, तम तीनों का है। आए, चुप हो जाए। के ज्ञान करती छोड़ोगे? भगवान। बेटा। भाई रे। कि मैं बात से मेरा विश्वास तो कर, बाबू। भाई, तने विश्वास करने जोगे छोड़े ही नहीं। अरे, मैं अपने घर वाली तै लड़्या हूँ तेरे पाछे यार, और तने वही काम करके दिखा दिया। जी ले अपनी जिंदगी, तू ए संभाल ले बापू। ठीक है बेटा, तन्ने बहुत अच्छा करया म्हारी गैल। तन्ने हम किसे दीन के नहीं छोड़े, ना तू बहू की नजरां में किसे दीन के छोड़े, ना छोरे की नजरां में। कर नशे, जी अपनी जिंदगी। हम तो आज तै न्यू सोच लेंगे अक म्हारे तो बस एक ए बेटा सै। बेटा। क्यों खड़ी सै बे? अब बेटे की बच्ची, चाल। रीना! क्यों चिल्लाण लाग रहे हो? उड़ गए तोते। जाणै इसने? देख ले, कदी जाणदी हो। जाणदी नहीं? हैं? जाणै ना? प्रमोद का दोस्त है। प्रमोद का दोस्त है। तू किस तरह जाणै इसने? घरां आया था एक बार, फार्म फुर्म भरवाण की कहवै था यो, तो जद जाणू थी, प्रमोद घरां था कोनी जद। सारा नाश करवा रख्या तन्ने इस घर का ना। मन्ने के करवाया है? एक और लाग जाएगा कान पीछे। क्यों रे? ओए, यही है वा? हाँ, 50,000 दिए थे इसने ये काम करने के मुझे। कितना? क्या हो रहा है? क्या हो रहा है? क्यों मार रहे हैं? हैं? क्यों मारण लग रहे हैं? तो पूरा काम ऐसा करके तुम मारने करके कर रहे हो, मैं घर से काढ दूंगा, दफा हो जा, चल। मारूंगा। के काम कर दिया नहीं इसे? या के कर दी? इसते पूछ ले, यू खड़ा है एक और। पूछ ले भाई। अरे, यो तो वो है सै जो न्यू कह था प्रमोद दारू पिया करे। हाँ बेटा, के बात होगी? बात बता। बाबू, ये सारी गलती मेरी है। मन्ने कही थी इसते ये बात कहने की। मन्ने। अरे, अरे यो, हैं? बापू, यो तो बाहर का है। अरे। अरे बहू, तू तो कति तो मैं क्या करती बाबू, सारी हाण इसका भाई भाई होई रहा करती। भाई के खर्चे, भाई के बहू के खर्चे। अरे ये तो अच्छी बात है, बुरी सै के ये? क्यों कमावे यो? इसके भी तो बालक होंगे। यो कमावे, हैं? क्या में था यो? अच्छा सी लग रहा था यो, हैं? खेती की की थी? मेरे दादा ते बाबू का आगी, बाबू ते मेरा आगी, मेरे दिन के चली जागी, हैं? कमावे यो, यो बाबूजी की ढाल रहा सै, नौकर कमावे खेत में। इसकी वजह से म्हारे रिश्ते में इसी नौबत आ गई थी, यो मेरे पां ठाण पे मजबूर हो गया था। ए, इसकी वजह से ना आई, तेरे दिमाग में जो गंदगी भरी थी उसकी वजह से आई या। हाय। इतने करते ही का उजाड़ दिया। तन्ने इतना जहर पाल रखा है तेरे मन में, तन्ने शर्म नहीं आई? हैं? ये घर का ऊट मटीला कर दिया, वो बहू चली गई, अर मेरा बेटा बेकसूर, अर इसने कितनी कितनी न्यू करे, इतने बेरा पड़ जाएगा, कै मण बीघे की उतरे, इन ताऊ ही के करा। ना, माँ, मैं सही है बात। गलती हो गई मेरा। तूने घर का नाश कर दिया रीना, मैं कोनी मैं निशा ते गलती मान लूंगी। मैं क्या करती, जलती बुझती ने करा जो कुछ करा। ए, जो तू जलती बुझती अपने मन की आग म्हार ते बताती, हम तेरा पेटा भर माँ भी सारी हाण छोटी बहू, छोटी बहू राख्या करती। तूने भी तो बात करी बहू में। सारी गलती मेरी एकली की कोनी। ए माँ, क्या के ताले लगाया करती, सब किमे थारे ती सौंप राख्या था। पर मन्ने के बेरा, तेरा इतना दिमाग में खार चाल लिया सै, अक्सर जमाए जड़ां मूल तक हो देगी ढूंढना। ए बेटी, ए जब आदमी के दिमाग में छोटा सा शक का कीड़ा पैदा हो जा ना, फिर उन्हें सारे कुणबे की बात भूंडी लागण लाग जाया करे। वो न्यू सोचा करे, अक बस तेरा तो कोई नहीं। ए बावली, तू काल भी म्हारी बेटी थी, आज भी सै अर रहेगी भी। तो बाबू, मेरे पे होगी गलती, मन्ने माफ कर। होगी गलती। रीना, तन्ने एक बात बताऊं, हम ना राम लक्ष्मण कह्वां गाम में, अर तू सीता बनकर रहना चाहिए था। हैं? देख, ए, यो कितने दिन तक हम ही तो बात करके राजी नहीं, माँ ही दे की बात करके राजी नहीं। प्रमोद। और यो कौन बाबा, इसके तो घर में बाड़ दिया। प्रमोद, गलती होगी, माफ कर दे। मैं निशा ने भी सारी सच्चाई बता दूंगी। मैं खुद जाके ने ले आऊंगी उसने उड़े ते। तेरी कोई गलती कोनी थी। जाके बहू ने ले आइए। अरे बेटा, देख न्यू कह्या करे, बाहर कोळ्यां के लोग लाग रहे होंगे और दूनी बदनामी होगी घर की। ये बात ना अड़े खत्म करो। बेटी, तन्ने तो वाह कहावत कर दी पूरी। ले लुगाई तो सुई ते भी पूरे ढूंढ ने ढा दे, अर आदमी तो कसी ते भी नहीं पड़्या करे तावला सा। बस तन्ने तो इस घर की नीम में डिगा दी थी। और शर्मिंदा ना करो मन्ने, मैं पहले ही बहुत शर्मिंदा हूँ। रीना। अरे, कित सै वे 50,000 रुपये? कित सै? ताऊ, ताऊ, मुझे छोड़ दे, मैं अभी शाम को ही ला दूंगा मैं पैसे। भाग, भाग, लेके आ। देख, घर तै सीत द्यां अर फूहड़ कहवावां, ये रपिये द्यां अर अपणे घर नै उजाड़ां। बाबू, किसे स्याणे। मेरे पर किसे नै विश्वास नहीं करा, मैं क्या करदा, माँ मन्ने इसे काम ना करे। बेटा, न्यू कह्या करै, सीख तै पत्थर नै फोड़ दे। इब म्हारी गैल तै वा कहाणी बण गई। अक न्यू आंते ही नै कह दी एक दिन मेरे तै, इस तै किसे और नै कह दी, फिर घर में ही बहू नै तेरी गोज में वे बीड़ी माचिस घाल दी। इब बेटा, के करां, हम सारे लाचार हो गए। हमने तो तू भूंडा लाग गया दिखण। कोई बात ना बेटा, हमने भी माफ कर दिए। माँ बाप ने भी अपनी औलाद की बात सुननी चाहिए। बेटा, मेरी तो आत्मा या बात ना कहवै थी कि मेरा बेटा गलत काम करता होगा ये, पर मेरी तो चालण ना दी किसे ने भी। ठीक सै माँ, इब तो जो होणा था हो लिया। ना, सब कुछ ठीक कर दूंगी मैं प्रमोद, बस थोड़ा न्यू कर बहू, हम नहीं जांगे, तम दोनों जाओगे अर बहू ने लेके आओगे। ठीक सै बाबू, मैं आज जाऊं। चलो हाँ, इब जाओ। आजा स्याणी।